गोड़ लगतनी समाचार बटुए विक्रमगंज से रिपोर्टर बानी राजू रंजन दुबे जी। खबर के हेडलाइन सुनी। चुनाव के लेके पुलिस कईलस अन्य जगह पर तमाम जगह पर फ्लैग मार्च। खबर का बा विस्तार से जानी। खबर रोहतास विक्रमगंज से बटुए बिहार में हो रहा त्रिस्तरीय पंचायती चुनाव के लेके पुलिस फ्लैग मार्च कैले भी है। जानकारी देत नासरीगंज थाना के इंस्पेक्टर दयानंद शर्मा बतैनी कि त्रिस्तरीय पंचायती चुनाव के लेके राजपुर प्रखंड के बलिगांव, तेतराड़, बिसेनी कला सहित अन्य गांव में पुलिस बल के द्वारा फ्लैग मार्च कैल गई। यहाँ के बतैनी कि प्रखंड के थानाध्यक्ष के दिशा निर्देश दिहल गई रहे कि यह प्रखंड के सब बूथ को आगामी 24 अक्टूबर के होखे वाला 5वां चरण के त्रिस्तरीय पंचायती चुनाव के शांतिपूर्ण संपन्न करावे के लेके पुलिस बल के चुस्त दुरुस्त रहे के कहल गई बा। मौका पे इंस्पेक्टर दयानंद शर्मा, थानाध्यक्ष संजय कुमार यादव, अन्य पुलिस अधिकारी सहित जिला पुलिस स्थानीय पुलिस बल के जवान मौजूद रहन। बता दी कि यह बार पंचायती चुनाव में कहीं से भी बड़ा अप्रिय घटना बक्सर और रोहतास में सुने का नहीं मिलल, लेकिन पुलिस के सबसे बड़ा खासियत ई बटुए कि जितना भी जनप्रतिनिधि बने उनका को थाना पर बैठा दिया जाता है ताकि कोनो भी प्रकार से घटना दुर्घटना पे रोक लगावल जा सके। ये बढ़िया बात बटुए। तो पुलिस लगातार कैंपेन कर रहा बिया, लगातार मार्च कर रहा बिया, ये बतावे के कोशिश कर रहा बिया, ये जतावे के कोशिश कर रहा बिया कि कहीं से भी कोनो गड़बड़ी हुई तो फिर खैर नहीं खे। बता दी कि पंचायती चुनाव के लेके पुलिस अपना स्तर से पहले ही कोई जाना पर 107 के कार्रवाई सैकड़ों जाना पर एक थाना में कार्रवाई कर गई बटुए ताकि कहीं से कोनो गड़बड़ी मत होखे। एकरा अलावे ये लोग से बॉन्ड पेपर भी भरवावल बा। अगर कहीं पंचायती चुनाव में गड़बड़ी लोग पावत मिल गए तो इनका से चल अचल संपत्ति से बॉन्ड पेपर पर दस्तखत कैले बा लोग उतना रुपया के जुर्माना वसूल कई जाए। पुलिस अपना स्तर से कोनो भी कसर नहीं के छोड़ले ताकि यह पंचायती चुनाव के शांतिपूर्ण ढंग से संपन्न करावल जा सके। यही क्रम में फ्लैग मार्च निकालल गई। फ्लैग मार्च बलिगांव, तेतराड़, बिसेनी कला सहित कई जगह पर निकालल गई ताकि कम से कम लोग के पता चल सके कि मतदान में शांतिपूर्ण ढंग से करावे के बाद केहू के लोभ लालच नहीं देवे के। अगर देत पकड़ा गए लोग तो फिर उनकर खैर नहीं के। भोजपुरिया समाचार खबर के रउरा सबके अपडेट करावत रही। अगर रउरा सभे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो बेल आइकन के बटन दबा के सब्सक्राइब कर ली ताकि खबर सबसे पहले रउरा मोबाइल पे भोजपुरिया समाचार गिरे। खबर के सब्सक्राइब करी, कमेंट करके बताई कि खबर कैसन लागल और अधिक से अधिक शेयर करी ताकि देश न विदेश तक भोजपुरिया समाचार के धमक पहुंच सके। बहुत बहुत धन्यवाद।